बाबू अब के बियाहवा होनु जाइ हो। हाँ तारा माई के मरला के बाद तो हम पूरा प्रयास करतनी कि तारा माई मिल जाओ आ परिवार आगू पूरे बढ़ो। हम तारा बियाह के ना अपना बियाह की बात करतनी। तारा तनिको लाग शरम बा कि घर में कांच कुआर जर जमल लइके बा ओकर बियाह शादी होई कि ना। तारा चलते हमर सोरहन बियाह कट गल। ए खाली तो गोल बारात फिर के चलाए। तारा काजल रह लड़की के माई के आंख मारला के अब भाग बड़ी हम लड़की के माई के आंख थोड़े मरले रही तारा आंख में पिलुआ पड़ गई। तारा खाली आंखें में पिलुआ पड़ेला देह में कहने के पड़ जात कि हमारा बियाहवा हो जाए। हाँ बेटा हाँ अब की बेर तार बियाह होई तो होई ना सीधे तार फाइनले बारात निकली कांच बांस पर। चलो जल्दी ना तो वो भाग जियो सब। चलो चलो संधिनी हमारे इंतजार करत हुई है। देखिला बरियतिया भरुआ देखिला ये नजरा भर बबुआ के देखिला नेवरा ढोली चटना बा नेवरा ढोली चटना सर लगा तो निकी ना बियाह हमरा करे के बा कि तारा। अरे भाग बुढ़ी चल ला देवरा ढोली के आशिक बा पंडित जी कौन गाना गावत तनी। राम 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 पता ना क्वेश्चन क्वेश्चन गीत गावता ना सन घोर कलयुग आ गइल बा। पंडित जी हमरा सब बुझाता कि हमार लइको तेज हो गया गाना सुन के। अच्छा वो सब छोड़ी बताई कन्या पक्ष के लोग आइल बा कि ना आइल बा बिहार के मुहूर्त बीतल जाता। ठीक बा देखो तो रुक दे बाबू हो गाड़ी नहीं खेल बाबू कहां से रे तो तू हनु कहला कि भाग साफ लेढ़ा के लेढ़े रह गइल। चल हेने आओ साफ लेढ़ा के लेढ़े रह गइल। चल गाना हो बैठ हमरा देखाओ तो लो कि ना बैठा बैठा देखाओ तो लो नहीं खेलो लौकत हो बाबू। देख ठीक से आओ तू कुछ तो लौकत बुलू बुलू। अरे बबुओ बुलू बुलू तो हमनी के जमाना में चलत रहे। काची हो फिल्म कोठरी बंद करके बाबू आओ तलू हटो अरे हो आ गइलो बोल पूछियाला बात बा। जल्दी चलना रे छम समधियो जी आइलो के मुहा अपने कुछ लव लगाए। चल आई समधिनी आई आवे में कोनो दिक्कत ना होइला। ना दिक्कत का होई हम दिक्कत फकाऊ ना देती तब बियाह खातिर तैयार बानी नु। हम तो तैयारे बनी रौड़ा बोली हम हवे ने तैयारे बानी। मुहूर्त बीतल जाता जल्दी काम के आगे बढ़ावल जाओ। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य जगन्नाथ एम ध्यान देवल जाओ पूजा पर। मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरु ध्वज मंगलम पंडिताक्ष मंगलाय तनो हरि। बंद करो ये शादी नहीं हो सकता। यहाँ नहीं तो हो सकता क्या कहता